सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कोई विपक्षी दल 272 सीट पर लोकसभा चुनाव न लड़ रहलन हे, त अगर विपक्ष के सरकारो बनत त ऊ मिली-जुली सरकार होयत। पश्चिम बंगाल आउ झारखंड में आज प्रधानमंत्री करतन चुनावी सभा। दिल्ली के मुख्यमंत्री केजरीवाल के याचिका पर आज सुप्रीम कोर्ट करत सुनवाई। अमेठी रायबरेली से उम्मीदवार के नाम घोषित करे में कांग्रेस के छूटल पसेना। आखिरकार अमेठी से आर के शर्मा आउ रायबरेली से राहुल गांधी लड़ सकहत चुनाव। भाजपा कैसरगंज सीट से बृजभूषण सिंह के बेटा करण भूषण के बनौलक उम्मीदवार। बृजभूषण सिंह पहलवान सभे के केस में हत फंसल। गो फर्स्ट के 54 गो विमान के पंजीकरण रद्द कर देवल गेल। रेवन्ना के खिलाफ लुकआउट नोटिस जारी कैल गेल हे। भोजपुर में बालू माफिया के बीच होल गोलीबारी, जेकरा में दू आदमी के हे मौत के खबर। अमेरिका के कैलिफोर्निया विश्वविद्यालय में फिलिस्तीन समर्थक सभे के तंबू हटा देलक पुलिस। रूस अंतरिक्ष में हथियार पर प्रतिबंध संबंधी प्रस्ताव पेश कैलक हे। जेहल जाय के चेतावनी पर अमेरिका के पूर्व राष्ट्रपति ट्रंप जज के कहलन कुटिल। गया एयरपोर्ट से ई बच्छर 1083 गो हज यात्री हज पर जयतन। मेहरबान भवन विष्णुपद में अहिल्याबाई होलकर के 300वीं जयंती मनावे के निर्णय लेवल गेल। मजदूर दिवस पर गया जी में रोटरी क्लब मजूर सभे के देलक छाता। पंचायती अखाड़ा में संचालित अगरबत्ती फैक्ट्री में लगल आग। समाज सेवी और गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन के सक्रिय सदस्य लालजी बाबू के पत्नी शीला देवी से जिला स्कूल भी उचक्का छीन लेलन गला के चैन। और अब कुछ खेल के समाचार। टाटा आईपीएल में सनराइजर हैदराबाद राजस्थान रॉयल्स के आखिरी गेंदा पर 1 रन से हरा देलक। हैदराबाद ई लगा के पांचवा बेर बनौलक 200 से बेसी रन। युजवेंद्र चहल आईपीएल में सबला महंगा खिलाड़ी साबित होलन। सबला खराब प्रदर्शन कल उनका रहल, जे 4 ओवर में 62 रन दिलन और एको विकेट न चटकौलन। भारतीय महिला टीम बांग्लादेश के हरा के सीरीज में 3-0 के बढ़त ले लेलक है। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।